जय जोहार गाइस, मोर स्वागत हे आप मन के ब्लॉग में। तो मोर छोटे भाई अउ मैं कसम खाथन कि कल से दारू बंद कहिके। तो मोर भाई कथे कि बंद तो कल से करना है, तो क्यों ना आज थोड़ा थोड़ा मार लिया जाए। त नशा में भंड होके हवा में उड़ते उड़ते हम दोनों भाई निकल पड़थन घूमे बर। जहाँ बीच रस्ता में मोर भाई बताथे कि दारू तो पिए हन लेकिन चखना नहीं खा हन, तो ओ ले आथे चखना, जेला खा के हमन पहुंच चुके हन पुरखौती मुक्तांगन नामक स्थान में, जहाँ हमर स्वागत होथे ढोल नगाड़ा के साथ। वहीं एक झन माई लोगिन बड़ी मात्रा में नकली लइका बना के बाजार में बेचत रिहिस, जेकर बहिष्कार करेन त कुछ आदिवासी मन हमन ला मार के भगा दिस। वहीं आगे दिखथे हमन ला ये मुनगा के पेड़, तभी मोला लागथे जोर से प्यास, तो आ जथन हमन ये घर में, जहाँ आधा घंटा खटखटाए के बाद पता चलथे कि घर में तो ताला लगे हे। गजब बेइज्जती है। तभी मोर भाई ला मिल जथे ओकर सफलता के सीढ़ी। वहीं सस्ते नशे में लीन मैं ये आदमी ला ज्ञान देवत रथों कि सिर्फ यहाँ बैठे से कुछ नहीं होय मित्तर, यहाँ से उठ और इंजीनियरिंग कर। त भैया मोला हथौड़ी में फेंक के मार देथे। चला जा भोसड़ी के। वहीं आगे मासूम जीव मन के मुड़ी ला काट के लटकाए रथे। तो आगे थोड़ा दूर में लइका मन ला कबड्डी खेलत देख मोरो अंदर के खिलाड़ी जाग जथे और मैं भी आ जथों कबड्डी खेले बर। तो मोला यहाँ के गार्ड भगा देथे कि तोर उमर निकल गे हे। यहाँ से आगे बढ़ के हमन ला दिखथे यमराज अउ ओकर भैंसा। तो मैं यमराज ला बोलथों कि आज भैंसा तेरा भाई चलाएगा। मिलथन अगले ब्लॉग में।